सेटी फिल्म्स पर जाएं। मिक्स बाय डीजे अखिलेश दीवाना। मिक्स बाय डीजे अखिलेश दीवाना। अखिल अहाँ सब सुन रहल छी पवन पुरवैया समीर के। बीनो घुसाबै छलै वॉल्यूम बढ़ा के, वॉल्यूम बढ़ा के हो, वॉल्यूम बढ़ा के। गंदा गंदा नजर सब छोरी पकड़ा के, छोरी पकड़ा के हो, छोरी पकड़ा के। सबके सारा कलैब पर गेलै डीजे वाला के मौगी उड़ैरा गेलै, डीजे वाला के मौगी उड़ैरा गेलै, ऑपरेटर के मौगी उड़ैरा गेलै। मौगी उड़ैरा गेलै, डीजे वाला के मौगी उड़ैरा गेलै, ऑपरेटर के मौगी उड़ैरा गेलै। क्या नाम है आपका? डीजे रीमिक्स अखिलेश दीवाना अखिलेश। रिकॉर्डिंग बाय सेटी फिल्म्स सीतामढ़ी। राइत अनहरिया में दीप लगल कई, दीप लगल कई हो, दीप लगल कई। अपना मौगी के खूबे सिहल कई, खूबे सिहल कई हो, खूबे सिहल कई। यही सबसे मानव कर बढ़ गेलै डीजे वाला के मौगी उड़ैरा गेलै, डीजे वाला के मौगी उड़ैरा गेलै, ऑपरेटर के मौगी उड़ैरा गेलै। डीजे वाला के मौगी उड़ैरा गेलै, डीजे वाला के मौगी उड़ैरा गेलै, ऑपरेटर के मौगी उड़ैरा गेलै। क्या नाम है आपका? डीजे रीमिक्स अखिलेश दीवाना अखिलेश। मजा खूबे ले छलै हो खरे खरे, हो खरे खरे हो, हो खरे खरे। सरल छै बात अब इहे घरे घरे, इहे घरे घरे हो, इहे घरे घरे। सब त पुकानी एकर झड़ गेलै डीजे वाला के मौगी उड़ैरा गेलै, डीजे वाला के मौगी उड़ैरा गेलै, ऑपरेटर के मौगी उड़ैरा गेलै। क्या नाम है? डीजे वाला के मौगी उड़ैरा गेलै, डीजे वाला के मौगी उड़ैरा गेलै, ऑपरेटर के मौगी उड़ैरा गेलै। क्या नाम है आपका? डीजे रीमिक्स अखिलेश दीवाना अखिलेश।